हेलो दोस्तों, वेलकम टू न्यू सिंधी व्लॉग। अॼु मूंखे ॾेखारींदुसि मुंहिंजो घरु जेको असां नयो ज़ाती घर हींअर ठाहियो आहे। पहिरीं किराए जो घरु हो, हीअ असांजो घरु आहे। ही 2 वॉशरूम आहिनि। सीढ़ी जो कमु अञा बाक़ी आहे। ॾिसी सघो था वॉशिंग मशीन आहे। उन खां पोइ पाण हलंदासीं मथे जो हिकिड़ो रूम आहे, हिकिड़ो वॉशरूम आहे, उहो बि तव्हांखे ॾेखारींदुसि। मथे जो कमु मुकमल अञा बाक़ी पियो आहे। हीअ वॉशरूम आहे साम्हूं, वॉशरूम आहे, अञा कमु बाक़ी आहे। हीअ मथे हिकिड़ो रूम ठाहियोसि त पाण वारी ओताग। ओताग RCC कोन्हे, सीमेंट जा पतरा आहिनि। हिते सीमेंट जा पतरा घणो हलंदा आहिनि, थधो रहे जंहिंजे करे रूम। ॾिसी सघो था, हीअ असांजे ॻोठ खां 3 किलोमीटर परे हिकिड़ो शहर आहे राधनपुर, हुनमें घरु ठाहियो आहे असां। ॾिसी सघो था पूरो शहर आहे, हीअ पूरो आबाद आहे। हाणे पाण हलूं हेठि हली तव्हांखे घर जे अंदर जी विज़िट कराईंदुसि। हीअ 2 वॉशरूम आहिनि। अंदरि एंटर थींदे ई पहिरीं साम्हूं तव्हांखे नज़र अची रहियो आहे, हीअ मंदिर आहे। हुन खां पोइ हीअ आहे हॉल, जंहिंखे सिंधी में दालान चवंदा आहिनि। हीअ कुझु तस्वीरूं आहिनि वॾे भाउ जूं, फैमिली जूं तस्वीरूं लॻल आहिनि। हेॾां लास्ट में मुंहिंजी तस्वीर आहे, पोइ नंढे भाउ जी आहे, पोइ फैमिली पिक्चर आहे। हीअ अम्मा ऐं बाबा जी तस्वीर आहे। हीअ ॾाॾा साईं जी तस्वीर आहे। हाणे अॻियां वधूं था। हीअ आहे किचन एरिया आहे। ॾिसी सघो था फ्रिज, हुन खां पोइ किचन जो एरिया आहे। अञा घरु नयो ठाहियो, मुकमल सेटिंग कोन्हे अञा। हीअ बर्तन ॿिया वॉश करण लाइ सिंक ठहियलु आहे। फ्रिज में ॾिसूं भला को शइ पई आहे खाधे जहिड़ी? न, कुझु बि न आहे पाणी जे अलावा। हलो पाण हलूं रूम में। ऐं हींअर ई निकिरी रहियसि घर खां दुकान जे लाइ, त पैकिंग चालू हुई, त मूं सोचियो त वीडियो बनाए वठूं, हुन खां पोइ पैक कंदासीं कपिड़ा पंहिंजा। हीअ रूम आहे। त कहिड़ो लॻां पियो आऊं? ॾिसो भला, हीअ अटैच बाथरूम आहे रूम जे अंदरि। मुकमल फिटिंग समेत। घर जो सेटअप अञा बाक़ी आहे, हींअर ई ठहियो, 2 ॾींहं थिया घर ठाहियो आहे। हीअ हॉल में LED लॻी पई आहे। हीअ ॿाहिरि हॉल आहे, दालान। हाणे मूंखे ॿाहिरि गली ॾेखारियां थो। साम्हूं बंगलो ॾिसी रहिया आहियो। अहिड़ो बि ठाहींदासीं पाण। हीअ गली आहे, RCC रोड, पूरे शहर में RCC रोड आहिनि। हिते थोरो कंस्ट्रक्शन जो कमु चालू आहे, इन जे लाइ करे थोरो ही मिटी वग़ैरह पई आहे। हीअ पंहिंजो बाइक बीठो आहे, थोरी देरि में निकिरणो आहे। हलो त अंदर जो व्यू तव्हांखे हिकिड़ी दफ़ा वरी ॾेखारां, उन खां पोइ पाण वीडियो जी कंदासीं एंड। नेक्स्ट व्लॉग सुबुह जो 8 बजे अची वेंदो।
चैनल के सब्सक्राइब, लाइक, शेयर, कमेंट करण ना भूलंदा। अवां जे लाइ एतिरी महिनत करियां तो इंडिया में वेही करे सिंधी में व्लॉग ठाहियां पियो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सिंधियुनि लाइ। जीअं त असांजा दोस्त सिंधी दोस्त सिंध में वेहंदड़ सभु रहंदड़ दोस्त ॾिसी सघनि इंडिया जो माहौल। अव्हांखे सॼो घरु ॾेखारियो, हाणे कॉमेंट कजो त अहिड़ो घरु सिंध में ठाहिण वञूं त केतिरी लागत थींदी। व्लॉग जो एंड कंदासीं। टाटा बाय बाय। चैनल खे सब्सक्राइब कजो, कॉमेंट शेयर ऐं लाइक ज़रूरु कजो।